नाज़रीन अवामी न्यूज़ में खबरों सिलसिलो जारी है। इन वक्त दारावण में खबर ॾींदा पीटीआई अगवान ज़िला सकर सैयद ताहिर हुसैन शाह के हुक्म ते हिस्को सकर इंतजामिया पारा SDO सब डिवीज़न रेडी सैयद नकीश शाह RO नईम अहमद कटपर की अगवानी अवामी मसलन के हल लाइ खुलियल कचहरी लगाई वही, जैमें शहरन पारा डिटकेशन गिराबल अथरादू लोड शेडिंग की शिकायतुन जा अंपार लगाए छॾिया। वापडा अमलदारन अॻियां संदन नाजाइज़न खिलाफ दायो। उन मौके ते शेरिन नेशनल प्रेस क्लब कंदरा जे सहाफ़ियुनि सां ॻाल्हाईंदे चयो त कंदरा शहर बिल भरण बावजूद 12 कलाक लोड शेडिंग आई वरी सिम नाले ता टी ऑफ कटे 6 खां 7 कलाक अथरादू फॉल्ट ॼाणाए बिजली बंद कई पी वने, जंहिं जूं शिकायतूं पीटीआई अगवान सैयद ताहिर हुसैन शाह जिन के कयूं वयूं हुयूं। जंहिं बाद पीटीआई अगवान ताहिर हुसैन शाह जिन कंदरा में खुलियल कचहरी रखराई ऐं शहरनि जा फौरी मसला हल करण जा इम्काना जारी कराया। उन मौके ते पीटीआई अगवान ॻाल्हाईंदे चयो त अॼु जी इन खुलियल कचहरी में आयल तमाम जायज़ मसलन ते अमल कराए शहरनि जा मसला हल कंदासीं। उन मौके ते लखें रुपयनि जी पिण रिकवरी कराई वही। उन मौके ते पीटीआई कंदरा अगवान समेत इलाके वासी मौजूद हुआ। मजीद खबरों और तफसीलात के लिए विजिट करें हमारी वेबसाइट www.awamiNewsHD.com।